उस बेल्लै मना च इन्नी आस्था होंदी ही कि माता दे दरबार जाना ते जाना नंगे पैरें। और साथियें बिच बी इ'यै प्रतिस्पर्धा होंदी ही, केइयें केह् करना कि रस्ते चा गै पौड़ियें आह्ली बक्खी दा उप्पर चढ़ी जाना, तां कि तुं'दे कोला, दूएं कोला पैह्लें अस अद्धकुआरी पुज्जचै जां सांझी सत्त पुज्जचै। पर असें बी रस्तै माता दियां जयकारे बोलदे उत्थै पुज्जियै दरबार पुजदे हे। नमस्कार, तुस दिक्खा करदे ओ सिद्धी लकीर ते अ'ऊं आं सुरेंद्र सागर। अज्ज अस आए दे आं धर्म नगरी कटरा च और में खड़ोता दा आं welcome hotel Katra च। तुस मेरे पिच्छै दिक्खा करदे ओ, एह् त्रिकुटा दियां प्हाड़ियां न, जित्थें मां वैष्णवी दा धाम ऐ। और हर साल इत्थै लक्खां बद्धे जातरू जेह्ड़े न, ओह् मां दे दर्शनें गित्तै औंदे न। और एह् धर्म नगरी कटरा ऐ, इत्थै काफी चैह्ल पैह्ल होंदी ऐ। पर जदुआं दी कोरोना महामारी आई दी ऐ, अदुआं दा यात्रुएं दा इत्थै औना किश घट्ट होई गेदा ऐ, किश घट्ट के मता गै घट्ट होई गेदा ऐ। पर हून जि'यां-जि'यां समां गुजरदा जा करदा ऐ, उ'आं-उ'आं गै यात्रुएं दा औना दिन-ब-दिन थोह्ड़ा बधा करदा ऐ। और एह् जिस होटल दी में गल्ल कीती ऐ, जिस दे बेह्ड़ै में खड़ोता दा आं, एह् कटरा दा 5 स्टार होटल ऐ ते होटल ऐ welcome. बड़ा खूबसूरत होटल ऐ। और में तुसेंगी दस्सां कि जिस बेल्लै अस अपने ग्रां दा कटरै औंदे हे, उस बेल्लै इन्ने साधन इस कटरे च नेईं हे, की के उस बेल्लै असें ग्रां दा बस्सा पर चढ़ना ते फ्ही शैह्र औना ते शैह्रा दा कटरे दी गड्डी फगड़नी। और ज़्यादातर असेंगी जेह्ड़ी गुआंढी रियासतां जि'यां पंजाब रोडवेज दी बस्स गै लभदी ही ते उस बस्सा पर बेही जाना। ते फ्ही जे लोकल बस्स लब्भनी तां जि'यां गै बस्सा च असें बौह्ना, और उत्साह बड़ा होंदा हा उस बेल्लै, की के हून ते समाज बिच आधुनिकता आई गेदी ऐ, सुख सुविधां औने जाने दियां बड़ियां न, कटरे च बी हैन ते माता दे दरबार तक्कर बड़ियां सुख सुविधां सरकार दी बक्खी दा जां श्री माता वैष्णो देवी श्राइन दी बोर्ड दी बक्खी दा शरधालुएं गित्तै बनाई गेदियां न। पर जिस बेल्लै अस बचपन च इत्थै औंदे हे ते मना च बड़ा उत्साह होंदा हा। केईं-केईं दिन पैह्लें गै असें मां दे दर्शनें दी त्यारी शुरू करी देनी ते फ्ही बड़ी मुश्कलें घरा आह्लें असेंगी कल्ले इत्थै भेजना ते ओह् बी चार-पंज साथी जेह्ड़े ओह् कन्नै होंदे गै हे ते तां गै घरा आह्ले इजाजत दिंदे हे कटरै औने दी। लेकिन मना च खुशी होंदी ही, मना च बड़ा उत्साह होंदा हा। ते जिस बेल्लै असें लोकल बस्सा च बौह्ना ते जिस बेल्लै शैह्रा दे कन्नै-कन्नै गै जिस बेल्लै करण नगर टप्पियै अग्गै जेल्लै मोड़ औने ते मना च इ'यां अजीब किस्म मसूस होंदी ही, की के अस सोची लैंदे हे उस बेल्लै कि प्हाड़ी इलाका जेह्ड़ा ओह् शुरू होई चुके दा ऐ। पर जि'यां गै साढ़ी गड्डी ने नगरोटै पुज्जना तां उस बेल्लै टामी-टामी गड्डियें च टेप रिकार्डर होंदे हे लग्गे दे, की के पैह्लें कोई टामी-टामी गड्डियें च गै रेडियो होंदे हे लग्गे दे ते ओह्दे उप्पर गाने बी चलदे हे। पर जिस बेल्लै रेडियो दे बाद फ्ही कोई बिरली गड्डी च गै टेप रिकार्डर होंदा हा लग्गे दा, ते साढ़ी इ'यै कोशश होंदी ही कि कटरै जा करने आं ते असें उस्सै बस्सा च बौह्ना ऐ जिस बस्सै च टेप रिकार्डर होंदा हा लग्गे दा। ते जिस बेल्लै असें कटरै पुज्जना ते मजा बी औना, पर जिस बेल्लै साढ़ी गड्डी नगरोटै दे कोल पुज्जनी ते की के पैह्ला दर्शन जेह्ड़ा ओह् कौल कंडोली हा, ओह् बी दर्शन असें करने, पर ड्राइवरै ने उस बेल्लै माता दियां भेटां जेह्ड़ियां, की के पैह्लें ते जेल्लै उ'न्नै बस स्टैंड दा गड्डी कड्ढनी ते उस बेल्लै ते फिल्मी गीत चलने, पर जिस बेल्लै उ'न्नै रामनगरै आह्लें दे मोड़ें दे बाह्र निकलना ते माता दियां भेटां उस बेल्लै शुरू होई जंदियां हियां। और "चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है", जां होर जेह्ड़ियां भेटां हियां नरेंद्र चंचल हुंदियां, ओह् भेटां जेह्ड़ियां फ्ही कटरे तक्कर चलदियां गै रौह्नियां। ते असें बी, जेह्ड़े साढ़ी पीढ़ी दे जेह्ड़े बच्चे हे, असें बी बिच ताड़ियां मारदे ते भेटां गांदे इत्थै औना। पर इक गल्ल उस बेल्लै ऐ ही भई जिस बेल्लै अस माता दे दर्शनें गित्तै औंदे हे ते परौंठियां जेह्ड़ियां न, ओह् घरा आह्लें घरा गै पकाई देनियां, की के उस बेल्लै खाने पीने दे साधन बी इत्थै इन्ने निं ऐ हे। ते रस्ते च बी फिर, और उस बेल्लै तुसेंगी पता ऐ कि भई पैसे किन्ने गै थ्होंदे हे बच्चें गी, की के बाह्र जाने ताईं, इस बास्तै घरै आह्लें उस बेल्लै घरा गै असेंगी जेह्ड़ियां परौंठियां न, ओह् पकाई देनियां, जेह्ड़ियां असें रस्ते च खंदे हे। ते फ्ही अपने साथियें कन्नै, और उस बेल्लै बी यात्रा जेह्ड़ी ही, बड़ी ज़्यादा होंदी ही। उस बेल्लै यात्रा करने दे बी इन्ने साधन निं ऐ हे, की के हून ते हैलीकाप्टर सेवा जेह्ड़ी ऐ, ओह् शुरू होई चुकी दी ऐ। रस्ता जेह्ड़ा ऐ, बड़ा शैल ऐ, साफ सुथरा ऐ, और श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड दी बक्खी दा यात्रुएं गितै बड़ियां सुख सुविधां जेह्ड़ियां न, ओह् बनाई दित्ती गेदियां न। पर उस बेल्लै रस्ता जेह्ड़ा, ओह् कच्चा होंदा हा, और बड़े मुश्कलें, और तुसेंगी दस्सां, उस बेल्लै बी अस पैदल यात्रा जेह्ड़ी ऐ शुरू करनी, और ज़्यादातर नंगे पैरें शुरू करदे हे, की के उस बेल्लै मना च इन्नी आस्था होंदी ही कि माता दे दरबार जाना ते जाना नंगे पैरें। और साथियें बिच बी इ'यै प्रतिस्पर्धा होंदी ही, केइयें केह् करना कि रस्ते चा गै पौड़ियें आह्ली बक्खी दा उप्पर चढ़ी जाना, तां कि तुं'दे कोला, दूएं कोला पैह्लें अस अर्धकुंवारी पुज्जचै जां सांझीछत्त पुज्जचै। पर असें बी रस्तै माता दियां जयकारे बोलदे उत्थै पुज्जियै दरबार पुजदे हे। पर हून जि'यां जि'यां समाज बिच आधुनिकता आई, विकास बाद्धे दे कम्म होए, पर अज्ज यात्रा बी जेह्ड़ी ऐ, बड़ी सौखी होई चुकी दी ऐ, की के अस दिक्खने आं कि हून हैलीकाप्टर सेवा जेह्ड़ी ऐ, ओह् शुरू होई चुकी दी ऐ, घोड़े पालकियें आह्ली सेवा जेह्ड़ी ऐ, ओह् शुरू होई चुकी दी ऐ। और श्राइन बोर्ड दी बक्खी दा सड़कें दे निर्माण बी लगातार कीते गेदे न। और इक हून गै जेह्ड़ी, किश साल पैह्ले गै इक दूई सड़क जेह्ड़ी ऐ पैदल यात्रा गितै, ओह् बी शुरू होई गेदी ऐ। और उस सड़कै उप्पर गड्डियां, निक्कियां लारियां जेह्ड़ियां न, ओह् दरबार तक्कर बी पुज्जी सकदियां न। पर श्रद्धा दी गल्ल ऐ, की के जेह्दे कोल ते पैसे हैन जां जेह्ड़ा देई सकदा ऐ, ओह् ते हैलीकाप्टर सेवा दा बी इस्तेमाल करा करदे न। ज़्यादातर लोक पालकियें दा बी इस्तेमाल करा करदे न और इसदे कन्नै कन्नै गै घोड़ें दा इस्तेमाल बी लोक करा करदे न। पर फ्ही बी दिक्खने च इ'यै औंदा ऐ कि मती तदाद च जेह्ड़े यात्रु न, ओह् पैदल यात्रा करने दा गै लुत्फ उठांदे न। और अजें बी रस्ते च तुसें दिक्खेआ गै होना ऐ कि ढोला आह्ले तुसेंगी रस्ते च लब्भी जंदे न, और ढोला आह्ले बी लभदे न, तुं'दा थक्कन उट्टी जंदा ऐ, की के जिस बेल्लै ओह् भांगड़े दा डगा लांदे न, तां अपने आप जेह्ड़े पैर ते हत्थ न, ओह् भांगड़ा मारने गितै चकोई जंदे न। पर सभनें कोला बड्डी गल्ल ऐ कि तुं'दे च श्रद्धा। और जिस बेल्लै असें उस बेल्लै दरबार पुज्जना, उस बेल्लै इन्नियां उत्थै सुविधां नेईं ऐ हियां। और उस बेल्लै माता दे दर्शन जेह्ड़े हे, ओह् बी असें पुरानी गुफा बिच्चें गै करदे हे, की के उस बेल्लै इन्ना रश बी नेईं होंदा। पर हून ते उत्थें बी दर्शन करने दे केईं द्वार माता जी दे बनाई दित्ते गेदे न, की के यात्रियें दी इन्नी तदाद होंदी ऐ कि अगर पुरानी जेह्ड़ी प्राचीन गुफा ऐ, उस बिच दर्शन करने होन तां काफी समें उत्थै लग्गी सकदा ऐ, केईं केईं दिन लग्गी सकदे, जिस स्हाबा दी यात्रियें दी तदाद ऐ। पर इस बास्तै श्राइन बोर्ड दी बक्खी दा उत्थै केईं द्वार जेह्ड़े न, केईं यात्रा करने गितै बनाई दित्ते गेदे न। पर उस बेल्लै जेह्ड़ा पुरानी गुफा दी बक्खी दा गै यात्रा अंदर माता दी पिंडियें तगर अस जंदे हे, पर समां बदली चुके दा ऐ। हून ते एह् ऐ भई तुस अपनी आनलाइन बुकिंग बी करवाई सकदे ओ, और हर यात्रु दी इ'यै कोशश होंदी ऐ कि में माता जी दी बडले आह्ली जां जेह्ड़ी संञा लै आरती होंदी ऐ, उस आरती च बवां ते अपने आप गी धन धन मसूस करां। पर एह् ते अपनी आस्था ऐ। आस्था हैलीकाप्टर उप्पर जेह्ड़े औंदे न, उं'दे च बी इन्नी गै ऐ, पर जेह्ड़े पैदल यात्रा करदे न, आस्था उं'दे च बी ऐ। और दिक्खो, जिस तकर में जानना कि जो मजा कुतै देवी द्वारै जाने दा थोह्ड़े कश्ट झल्लियै औंदा ऐ, इन्ना मजा सौखे निं होना चाहिदा। की के माता ने मनोकामना पूरियां ते मां ने करनियां न, जेह्दे द्वार च असें सजदा करना ऐ, जेह्दे द्वार च असें अपने श्रद्धा दे फुल्ल चाढ़ने न। पर आखदे बी हैन ना, जेल्लै भगवान दे द्वार जाना होऐ ते जिंदू गी थोह्ड़ा कश्ट देइयै गै जाना, एह् मेरा अपना विचार ऐ। पर जेह्ड़ा आदमी अगर पैसे हैन ते ओह् हैलीकाप्टर उप्पर बी जाई सकदा ऐ, अपनी अपनी श्रद्धा ऐ। पर सज्जनो, मेरी ते इ'यै श्रद्धा ऐ कि जिस बेल्लै बी तुसें, एह् अपनी आस्था ऐ, जिस बेल्लै बी तुसें ऐसे द्वार जाना, ऐसे भगवती दे द्वार जाना ऐ, उस परमेश्वर दे द्वार जाना, उस रब्ब दे द्वार जाना ऐ, ओह्दे दर्शन करने न तुसें, ते देही गी कश्ट देइयै गै आखदे न भई तुंदियां जेह्ड़ियां मनोकामना न, ओह् संपूर्ण होंदियां न। ते तुसें इस द्वार उप्पर जरूर औना चाहिदा। हां, सरकार दी बक्खी दा जारी कोरोना महामारी दी गाइडलाइंस दा पालन करदे होई उसदे दरबार जरूर अपनी श्रद्धा दा मत्था टेकना चाहिदा।